ओम इंद्राय महाग्नय महायमाय महानविकीर्माय महावीरभैराय हरिधराय नमः। ओम गं गणपतये नमः गौरी नमः मवालेक। ओम गणपतये नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि। क्षेत्रपालकाय नमः वसुदेवसुतं देवं कुंसयामो नमोद्धरं देवकी परमानन्दं पुष्टं वन्दे जगत्कुन्महेविप्रसङ्गाशं हारनो फलशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। नमस्कार। क्षेत्रपालकाय नमः पठकलशे ब्रह्मणवावाहयामि। ब्रह्मादेवानां भाविकवीनां विप्राणां विश्वभुवाणां चीनोद्धानां सुजर्मनां पवित्रमध्यैते भन्नो प्रणो देवी सरस्वती काली सर्वाधिनी धीनां ज्योतो सरस्वती सहित ब्रह्मवावाहयामि। शुद्धरक्षेन्मोक्षरक्षे जय रक्षे सरस्वती श्रीलक्ष्मणरक्षेश्चामि अक्षते नमस्कार చేయండి। ओम कद्रुद्लाय पदेरते निरुक्तनाय हृदिसे भवते वचनम हृदे। ओम गौरीं विमाहि शैलानक्षतीगवदिवदीतां सुस्तावदिवदिभूवरी सहस्राक्षरवरवेद्यवन् गौरीं सहित रुद्रमावाहयामि। ओम अभयंकरमावाहयामि। ओम ओंच्यवक्षन्नवेदस्य वदन्ति अधामभ्राहाय स्तोरिं हातुनि देशात्मकं पररांच्यो भक्ताय हन्तवे कान्यस्य माया सर्वानुयामहेमस्य स्वाहा। अभयंकरमावाहयामि। ओम वास्तुपूर्णमावाहयामि। वास्तुस्वजानि विस्मान् स्वाविनयो भवानाः यत्वेमहेदन्नोष्टन्देहित्वदेशं चतुष्टयवास्तुर्णमावाहयामि। शैत्रमावाहयामि। मंडपस्य आवाहितेभ्यः सर्वेभ्यो देवताभ्यो नमः। ध्यायामि। अथ पंचाभूत स्नानम् अन्निటి కూడా స్నానం చేయండి। కలశాలకి నవగ్రహాలకు వేదాహరేణ గుణం మహాత్మా నిత్యనోతు ఆరేతవాయ రూపవతిధీర నామాని కృష్ణాయ హరిదాస్తే ధాతారస్తాతి బ్రహ్మహారాలకు పరిగ్రహ तमेव स्नानोपयामि। पश्चात् ब्रह्मचार्याय पस्पु कुंकुम गंधर्व अर्चने स्कोणि। ओम आदित्याय हरि केतवे नमः। ओम सर्वमंगलाय हेरवासनाय शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते। कर्पूरानन्दमङ्गलमय राजनैवेद्य मण्डपस्य आराधनयोगाभ्य सुखेरास्तधर्मावरदा भवतु। स्वाहा रमा सहित सत्यनारायण स्वामी पूजां करिष्ये। सर्वान् सत्यनारायण स्वामी ध्यानिंचुकोंडि। ओम अक्षरां ग्रहीत्वा अक्षर తీసుకోండి పూజ తీసుకోండి। ओम सत्यदेवाय नमः अनुకుంటూ ప్రార్థన చేసుకోండి। ओम ధ్యాయే సత్యం గుణ గీనం గుణస్థిరం అనాథం సుధారణం నీలవర్ణం వేదవాసం దేవోత్సవం గోవిందం గోపురాణం। ओम దండేనయస్మే వేందేన దాసనే ఏకాదశనే భక్తనే శ్రీశ్రీవతిస్మే హస్మే ఎంతానే భక్తానే ఖేరస్మే దుష్మే కుందే హస్మే జాతందే లోచనే లోచనే होय। दर्शनवतिया होतेना ऐसे जीवाचे घायतने हस्तने धनचे धनचे हिराने वज्रने हेमोकुलाय वैष्णव वचने ओम राम दिष्टां दिष्टां देवा वैष्णव मेरत महीना रहेगा हमें लगे अंतरमें धनेके में देवल में धपे मुझमें एकत्रिगुणस्य आनिष्ट पदवस्ता विदस्य कदुस्य सोस्य मोद्धात विस्तांचा नष्टांच चोहन चोहनचा विराजे बहु हिन्यमे थावानं विश्वेदे महागुप्ता महादेव नामा एकं शेरमाधमान शेरवयं स्वधुक्या